अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पारां इमदाद अली ओढो अॼोके प्रोग्राम में अव्हांखे भलीकार चवां थो। सामईन, अॼोके प्रोग्राम में गुज़िरियल ॾींहुं कराचीअ में वॉइस फॉर मिसिंग पर्सन्स ऑफ सिंध जी मुख्य अॻुवाणनि सूरठ लोहार ऐं ससी लोहार जेके 20 महीना अॻु जबरी खंबे गुम कयल हिदायत लोहार जूं न्याणियूं आहिनि। इन्हनि जे घर ते रेंजर्स चढ़ाई करे हिदायत लोहार जे पुटु 18 सालनि जे सिंगार खे हथियारनि जे ज़ोर ते खंबे गाॾी में वेहारे खणी वञण जी कोशिशि कई। सूरठ ससुई लोहार ऐं उन जी वालदा मज़ामत कई, जंहिं ते न्याणियुनि ऐं औरतुनि जी बेइज़ती कई वई ऐं लठियूं वसायूं वयूं। औरतुनि जी रड़ियुनि ते पाड़े जूं औरतूं ऐं मर्द गॾु थी विया, जिन रेंजर्स जी गाॾीअ में वेठल नौजवान सिंगार खे जबरन खंभण खां बचाए वरितो। रेंजर्स जे एहलकारनि जा मुंहं ढकियल हुआ। उन्हनि सिंगार खे बि अखियुनि ते कारी पटी चाढ़े छॾी हुई। रियासती एहलकारनि जी अहिड़ी गैर क़ानूनी ऐं गैर आइनी ॾाढ मुड़सी ते सॼी सिंध सरापा एहतजाज बणिजी वई आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में कराची, हैदराबाद, खैरपुर, गोलाची, मीरपुर बठोरो, जोग शरीफ, मोरो, पट्टीदन, खैरपुर मीरस, जामशोरो, मीरपुर ख़ास, उमरकोट, झुडो, काज़ी अहमद ऐं ॿियनि शहरनि में एहतजाजी रैलियूं कढी धरना हया विया। इन सिलसिले में सचल ॻोठ में सिंधी औरत तहरीक ऐं जीए सिंध मुहाज़ पारां सख़्तु एहतजाज कयो वियो। ससुई लोहार, सूरठ लोहार, हाशिम खोसो, अमीर हैदर आज़ाद पंवर, इरफान चांडियो, सिलेमा जोड़ेंजो ऐं ॿियनि तक़रीरूं कयूं। सामईन, हिन प्रोग्राम जी मुकमिल कार्रवाई अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं। क़ौमी कारकुननि जे घर ते चढ़ायूं, क़ौमी कारकुननि जे घर ते चढ़ायूं, जिबरी गम छिदकियूं, जिबरी गुम छिदकियूं, क़ौमी कारकुननि खे, संत जे क़ौमी कारकुननि खे, संत जे शऊर खे, ही माण्हू कंपेड़, ही माण्हू कंपेड़, ही माण्हू कंपेड़, ही मारा मारी, ही मारा मारी, ही दहशत गर्दी, ही गुंडा गर्दी, जुल्म के ये ज़ाब्ते, हम नहीं मानते, जिब्र के ये ज़ाब्ते, हम नहीं मानते, जिब्र के ये ज़ाब्ते, हम नहीं मानते, जैसी मारा मारी रहती, जंग असांजी जारी रहती, जैसी रात अंधारी रहती, जंग असांजी जारी रहती, हम जुल्म मिटाने निकले हैं, आओ हमारे साथ चलो, हम जिब्र मिटाने निकले हैं, आओ हमारे साथ चलो, हम सिंध बचाने निकले, आओ हमारे साथ चलो। रियासती जिब्र जेको पंहिंजी हदूं ओरां खे चुको आहे, जेको सदाई खां पंहिंजो हदूं ओरां थींदो रहियो आहे, जंहिंजी मिसाल रात अभी सभई ऐं अभी सौराठ वारनि ते थियल हमिलो आहे, उनजे सिलसिले में सिंध औरत तहरीक ऐं जीए सिंध मुहाज़ जे तरफ़ां अॼोको ही पंडाल सजायो वियो आहे, जंहिंमें सिंध जी तमामु सियासी समाजी धुरनि जा माण्हू हिते शरीक थिया आहिनि। हिते अभी सभु शरीक थिया आहियो ऐं सबक़ पंहिंजा ख़्याल वंडण जे लाइ असीं सलमा जोड़े जो सिंध औरत तहरीक जी सदर आहे। गुज़ारिश त कयां था सोरठ ससुई सां इंसाफ़ कयो, सोरठ ससुई सां इंसाफ़ कयो, सोरठ ससुई सां खंबे गुम कयलनि खे आज़ाद कयो, खंबे गुम कयलनि खे आज़ाद कयो, खंबे गुम कयलनि खे सोरठ ससुई जे घर ते हमले खे बंदि कयो। दोस्तों साथियों, जैसे रात जेको वाक़ियो थियो आहे, ससुई ऐं सोरठ जे भाउ खे ज़बरदस्ती खंबण जी कोशिशि कई वई ऐं उन ते मुज़ाहिमत कंदे ससुई सोरठ हुन जी वालदा
पंहिंजे जेको आहे पंहिंजे हुननि खे मक़सद में कामयाबु थियण न ॾिनो। इन जे लाइ असांजी भेण जेके सिंध जूं बहादुर धीअर आहिनि उन्हनि खे जसर आहे ऐं असां उन्हनि जी हिमायत में ई मुज़ाहिरो कयो आहे त सिंध में 87 ऐं 16 अकेली न आहे ऐं रियासत चाहे थी त सिंध जी धीअरुनि खे चूड़ियूं पाराए घरनि में विहारे, पर सिंध जी धीअर चूड़ियूं पाए वेहण लाइ न आहिनि। सिंध जी धीअर जेके आहिनि उहे पंहिंजे देश लाइ, पंहिंजे भाउरनि लाइ, पंहिंजे वतन जे ज़रे ज़रे लाइ ऐं पंहिंजे वसीलनि जे लाइ पंहिंजी जान बि क़ुर्बान करे सघनि थियूं। इन जो सबूत इहो आहे त 87 ऐं 16 जेका आहे राति जेका जंग लड़ी उहा असां हर महाज ते विड़ी सघूं था। इहो रियासत खे ख़बर हुजणु घुरिजे त सिंध जी नियाणियुनि जेको आहे चूड़ियूं हरगिज़ न आहिनि पातियूं। उहे जदोजहद जारी रखंदियूं, हरदम ताईं जारी रखंदियूं। असां इहो चयो वेंदो त रियासत जेको आहे नथी खणे, तव्हांजा माण्हू पाण ग़ाइब थी था वञनि। हाणे त सबूत आहे त असांजा माण्हू काॾे था वञनि, असांखे असांजा माण्हू वापसि कया वञनि बाहिफ़ाज़त। इहो असांजो मुतालबो आहे। जीअं सिंध आज़ाद कयो, आज़ाद कयो, आज़ाद कयो, आज़ाद कयो, आज़ाद कयो। ये जो नामालूम है, ये जो नामालूम है, हम सबको मालूम ये है, जो नामालूम है। हम सबको मालूम है। हाणे आउं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करण जे लाइ अॼु अफ़रोज़ खट्टर खे दावत ॾियां। क़ौमी अवामी तहरीक ते कोन सचल वासियों, भेनरूं, मुंहिंजा भाइरो, जीए सिंध, जीए अवांजी ऐं असांजी हक़ परस्त जदोजहद। अॼु असीं हिन भेनरुनि खे ससी ऐं सोरठ खे उत्साह ॾियण जे लाइ असीं हिते गॾु थिया आहियूं। असांखे ख़बर आहे त असां हे कुझु ॾींहं पहिरियां 11 नवंबर ते बि असीं एहतजाज कयोसीं जेको इंसानी हक़नि जे आलमी ॾींहुं मल्हायो त उते बि असांजी रस्ता रोक कई वई हुई। ही भेणूं असां सां गॾु आहिनि। छा साईं तो ले पुनल पाण ससी सूर विया। ही न्याणियूं जेके दर दर ऐं रोड ते भटकी रहियूं आहिनि पंहिंजे प्यारनि जे बाज़ियाबीअ जे लाइ, उन्हनि जो को हक़ इंसाफ़ कोन थो करे। ही चीफ जस्टिस किथे आहे, ही पाकिस्तान जो वज़ीर आज़म किथे आहे, हिननि जूं आहूं दाहूं छो नथियूं ॿुधियूं वञनि। ही जेकॾहिं ही कल्ह राति तव्हां हुन ते ससी लोहार जी जेका आईडी आहे उन तां लाइव तव्हां वीडियो ॾिसो, तव्हांखे शाम ग़रीबा नज़र ईंदी जॾहिं हूअ पुकारे रही हुई। जीअं शाम ग़रीबा में बीबी ज़ैनब चवे पई या मदद, तीअं मदद लाइ पुकारे रहियूं हूं, पर को बि कोन हो जेको हिननि जी मदद जे लाइ अचे। हू पंहिंजे पीउ खे प्यारनि खे हिकु पंहिंजो बाबा विञाए वेठियूं आहिनि। हुननि जो नंढड़ो 16-17 सालनि मां कहिड़ी हुनखे तव्हांखे रियासत खे का परेशानी आहे, कहिड़ो ख़ौफ़ आहे, कहिड़ो ख़तरो आहे। हू पाण सर्वाइव कनि थियूं, पाण निकिरनि थियूं, पंहिंजो आवाज़ बुलंद कनि थियूं। हुननि जे आवाज़ खे दॿाइण ख़ातिर पहिरीं त हू कोन पिया मञनि त असीं कोन था खणूं। तनवीर आरी जो असां सां शेयर कई ॻाल्हि त चीफ जस्टिस सां हू मिलण वई त उनखे चयो त बाबा तव्हांजा माण्हू असां कोन खया आहिनि। थी सघे थो त तव्हांजा पंहिंजे मरज़ीअ मुआ हुजनि या कंहिं झगड़े में मुआ हुजनि, असां कोन खया आहिनि। ऐं हाणे इन जो चिटो सबूत आहे ऐं इन रियासत ॿुधाए छॾियो इन वीडियो मां। तव्हां सभु हुननि खे ॾिसी सघो था त हुननि कहिड़ियूं कारवायूं कयूं। हाणे असांजो इहो मक़सदु आहे जेके ॿाहिर फेसबुक ते या ईअं मज़म्मत आख़िर केसीं ताईं मज़म्मत, घर वेठे मज़म्मत कंदव। निकिरी अचो, हिननि जो भरपूर साथ ॾियो, हिननि जो आवाज़ बणिजो, हिननि जो सहारो आवाज़ बणिजो, जीअं ही पंहिंजे पीउ प्यारनि खे वापसि आणे सघनि। हिन न्याणियुनि जी बाज़ियाबी तव्हां ते फ़र्ज़ थी बणिजे। तव्हां नंगनि ऐं दंगनि जा मुहाफ़िज़ लफ़्ज़नि में न सघंदा आहियो, तव्हां अमली कोशिशि बि कयो। मां हिन न्याणियुनि खे दर्द पेश थी कयां, सलाम पेश थी कयां। राति हिननि जेका हिमत, हिननि बहादुरीअ जो मुज़ाहिरो कयो आहे, सब्र जो, हिननि सदाई पुरअमन एहतजाज कया आहिनि, उहो बि हिननि ते वार कया। महिरबानी करे आवाज़ बणिजो, सिंध जो आवाज़ बणिजो। जीए सिंध। ही माण्हू कंदे बंदि कयो, ही मारामारी बंदि कयो, ही गुंडागर्दी बंदि कयो। हाणे SUT युथ फ्रंट जे सदर इरफान चांडे खे गुज़ारिश थो कयां त अचनि ऐं पंहिंजा ख़्याल कनि।
जवान का सिंधु जी जल जो आहे कसम मूंखे सिंधु धरतीअ जो आहे कसम त जेसीं सीनो ऐं सीने में दम जीअं सिंधु ख़ातिर जे सिर बि कलम साथ हलंदो रहे लाट भरंदी रहे मुंहिंजूं अदरियूं ऐं मुंहिंजा भाइरो ऐं हिन सचल जा रहवासियो जीअं सिंध जीअं मुंहिंजो अज़ीम रहबर मुबकरे सिंध साईं जी एम सैयद मुंहिंजा साईं अॼु ही जेको खेस मुहाज़ जे तरफ़ां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे उनजो मेन जेको मक़सदु आहे उहो मक़सदु इहो आहे त 2 सालनि खां वठी हिकिड़े घर भातियुनि जो वालिद साहब गुम आहे उनखे रियासती ॾाढ ऐं जबर जे ज़रिए खबे गुम कयो वियो आहे ॿिए पासे 2 सालनि खां वठी उनजे घर वारनि उनजे अदड़ियुनि उनजे धीअरुनि खे मुसलसिल जेको आहे सो 2 सालनि खां वठी हिरासा कयो थो वञे त तव्हां पंहिंजे पीउ जे लाइ एहतिजाज न कयो ऐं गुज़िरियल राति जेको रियासती ॾाढ ऐं जबर जे ज़रिए उन्हनि भेणुनि जे घरनि जे मथां चादर चौदेवारी लुटाए करे ऐं उनजे मथां जेको आहे सो उनजे मासूम भाउर खे खणण जी कोशिशि कई वई आहे इहो असांजो एहतिजाज उन रियासती ॾाढ ऐं जबर जे ख़िलाफ़ आहे त असांखे एहतिजाज लाइ बि अवां जेकॾहिं मजबूर कयो पिया त बि एहतिजाज बि न कयो त इहा शइ थियणी ई कोन्हे का तंहिंजे करे रियासती ॾाढ जबर घणो ॾींहुं हिन अंदरि नथो हली सघे सिंध जे अंदरि जेतिरो थी सघे असांजा जेके बि गुम थियल माण्हू आहिनि उन्हनि ते जेकॾहिं को बि केस आहे का बि चार्जशीट आहे त अवां पंहिंजे ठाहियल कानून जो एतिराम कयो अवां पंहिंजे मुल्क जे कानून जो एतिराम कंदे उन्हनि खे कोर्टुनि में पेश कयो ऐं उन्हनि ते जेकॾहिं का बि चार्जशीट आहे त उन्हनि ते केस हलायो तंहिंजे करे असांजो ही मुज़ाहिरो एहतिजाज उनजे लाइ आहे जेके बि खबे गुम कयल विया आहिनि क़ौमी कारकुन साईं हिदायत लोहार ऐं उन सां जेके बि गुम कया विया आहिनि क़ौमी कारकुन खे जेतिरो थी सघे जल्द खां जल्द आज़ादु कयो वञे ऐं असांजी भेणुनि ऐं असांजी अदड़ियुनि खे तंग करणु बंदि कयो वञे सिंध जी क़ौम जेका आहे बाग़ैरत क़ौम आहे उहा कॾहिं बि पंहिंजी अमड़ियुनि अदड़ियुनि सां थींदड़ हेॾी वहशी कारवाइनि जी जेको आहे सो उनजी जेको आहे सख़्तु लफ़्ज़नि में मज़ामत करे थी पई ऐं उनजो भरपूर नमूने सां जेको आहे सो जवाबु ॾींदी वॾियूं महिरबानियूं जीअं सिंध जीअं साईं जी एम सैयद सगीर के गुजारिश है चले पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि सगीर दोस्तों जीअं सिंध दोस्तों अॼु ही जेको मुज़ाहिरो अवां हिते करे रहिया आहियो हे सिंध जे सुजाॻ हुअण जी निशानी आहे असां हिक तरफ़ रड़ियूं कयूं था त ख़ुशहाल सिंध मज़बूत पाकिस्तान पर छा सिंध ख़ुशहाल ऐं पाकिस्तान मज़बूत हीअं थींदो त हिक तरफ़ त जेके आहिनि उन्हनि माण्हुनि सां ॻाल्हियूं कयूं थियूं वञनि त तव्हां क़ौमी धारा में शामिल थियो मैं उर्दू में बात कर रहा हूँ ताकि उन इदारों के जो बंदे यहाँ मौजूद हैं वो वहाँ मैसेज हमारा कन्वे कर सके एक तरफ तो आप लोग ये कहते हो कि कौमी धारा में शामिल हो जाएं तो मैं आपसे सवाल करता हूँ क्या कौमी धारा में इस तरीके से शामिल किया जाता है हम लोग कहते हैं खुशहाल सिंध मजबूत पाकिस्तान आप लोग कहते हो आप लोग गद्दार हो तो हमें बताएं कि किस तरीके से हम लोग मुहब्बे वतन हो हम तो चाहते हैं कि पाकिस्तान में रहते हुए अपने हक हासिल करें क्या इस तरीके से हुकूक दिए जाते हैं कि हमारी माओ बहनों की इस तरीके से तस्लील किया जाए तो रियासती इदारों और ऊपर बैठे हुए कारिंदों आप लोगों को सोचना चाहिए कि किस तरीके से आप लोग हमें अपना करोगे अगर इस तरीके से तो कभी नहीं अगर प्यार मोहब्बत से बात करोगे तो इंशाल्लाह बैठेंगे कुछ ना कुछ होगा लेकिन इस तरीके से अगर करोगे तो ये आज चंद हैं कल हजारों बनेंगे और इस चीज को आप लोग बढ़ाओगे बंद कयो क़ौमी माहौल से सीनियर वाइस चेयरमैन अमीर आज़ाद कंवर के गुजारिश तो कयां त अचनि ऐं पंहिंजे ख़्यालनि जो तुझो देश मुझो देश नारे सैयद नारे सिंध जीए सैयद जीए सिंध तन मजातन मसी लक लुडन जे जापर खाओड़न सापर सखी ससोई असांजे अदड़नि खे सिंध औरत तहरीक जे अदड़नि खे जस्तो ॾियां
जिन कल्ह ऐं राति असां जीअं ई सॼी सिंध में एहतजाज जो सॾु ॾिनो त अॼु घोटकीअ खां वठी बदीन ताईं ऐं कराचीअ खां वठी अमरकोट ताईं सॼी सिंध में एहतजाज थिया आहिनि। कल्ह असांजी बहादुर भेण अदी ससुई जी जनम जो ॾींहुं हो ऐं हिन असांजी ॾुखोयल भेण खे रियासत सालगिरह जो गिफ्ट इहो ॾिनो आहे त हुनजो पीउ त अॻई रियासती इदारनि जी तहवील में आहे, हुनजी का ख़बर कोन्हे का त उहो 2 सालनि खां किथे आहे, कहिड़े हालनि में आहे, उहो पोड़ो पीउ कहिड़ी कंडीशन में हूंदो ऐं हुनजो ख़ानदान कहिड़ी कैफ़ियत मां गुज़रे थो ऐं उन ॾुखोयल ख़ानदान खे उन ॾुखोयल भेण खे सालगिरह जो तोहफ़ो असांजी रियासत चवंदा आहिनि हिननि जो को दानेश्वर शाइर चवंदो आहे रियासत होगी मांगे जैसी, पर असांखे त का ॾाइण रियासत कंधे में लॻी आहे जेका सॼो ॾींहुं बचा थी खाए। सो कल्ह हिननि जो नंढड़ो भाउ संघार जेको इंतिहाई मासूम आहे, जे मां हिन रियासत जे हुनखे को ख़तरो मूंखे त कोन थो लॻे त को ख़तरो हुजे, उहो इंतिहाई मासूम ऐं सॼी सियासी तहरीक खां कटियल, उन त वीचारे पंहिंजे पीउ जी आज़ादी जो बि हिन करे हथ में कोन खयो आहे, अदड़ियूं खणंदियूं आहिनि, उनखे दुकान तां घर जे भरिसां खणण जी कोशिशि कयनि ऐं उनखे छॾाइण जे लाइ जीअं असांजूं वधियूं उन्हनि जे अॻियां वधियूं, माना हीअ हाणे बंगालियुनि वारो वर्ताव करण असां सां लॻा आहिनि। इहे एॾा फाशिस्ट ऐं अंधा थी विया आहिनि जो हिननि खे औरतुनि जी नियाणियुनि जी बि लज ऐं रहम न रहियो आहे, जिनी लज लीको न का रहम रेखा ॿी ॾिसण में बि आहिनि से सूअर सरेखा, उन्हनि खे का लज कोन्हे का को रहम कोन थो अचे, को शर्म कोन थो अचे। असीं पंहिंजे कारकुननि लाइ रहम जी अपील कोन था कयूं, छो जो असीं अदम तशदुद जे बुनियाद ते पंहिंजे वतन जी आज़ादी जी ॻाल्हि कयूं था, उहो असीं पंहिंजो फितरी ऐं आफ़ाक़ी हक़ सम्झूं था ऐं उनजे लाइ तव्हांखे जेको करिणो आहे वञी करियो। असीं सम्झूं था त हीउ जेको कल्ह थियो आहे, जेको सकण में कारकुन गिरफ़्तार थिया आहिनि, जेको हिते थियो आहे, सॼी सिंध में मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते थियो आहे, इहो सन जा साईं जेम्स जी ईंदड़ सालगिरह खे फिटाइण जी कोशिशि आहे। असीं वाज़े था चऊं असीं हर सूरत में सन वेंदासीं, असीं पंहिंजा कारकुन वठी सन वेंदासीं, तव्हांखे जिते वणे रोकणो आहे उते अची रोकजो, असां सन वेंदासीं, हर सूरत में वेंदासीं। जेका पुरअमन तरीक़े सां मिसिंग पर्सन जी जदोजहद हलंदड़ आहे, जीअं सिंध क़ौमी महाज़ हुनजी मुसलसिल हिमायत कंदी आई आहे, उन सां गॾु बीठी आहे। अॼु जीअं सिंध क़ौमी महाज़ जे कारकुननि सॼी सिंध में एहतजाज कयो आहे, असीं वाज़े ऐं चिटो चऊं था त असीं पंहिंजे साथियुनि जी वारसी ऐं मालिकियत पंहिंजे वतन जी वारसी ऐं मालिकियत कंहिं सूरत में दस्तबरदार न थींदासीं। तव्हां भले पंहिंजो बंदूकूं आज़मायो, असीं झंडा खणी रोडनि ते निकिरंदासीं। तव्हांजी महिरबानी। मुंहिंजो रहबर मुंहिंजो रहबर जीएम सैयद जीएम सैयद मुंहिंजो देश मुंहिंजो देश हाणे आओ जेस भाउ साहिबान साईं हाशिम खोसा खे ॿुधाए सघियां त अचनि पंहिंजे ख़्याल में था। बस रेस सिंध में नवा नादर शाह काने का तारीख़ में वेड़ सवाइ दी वाह मता सोचो सा मता मोटो स्वागत आहे। सिंध औरत तहरीक जे साथियुनि खे शाबस आहे ऐं सचलकोट जे नौजवाननि खे, मुख़्तलिफ़ जमायतुनि जे सियासी कारकुननि खे, भेनरुनि खे, अदी सोरठ खे उहे अॼु हिन प्रोग्राम में शरीक थियूं। दोस्तो ऐं साथियो, हीउ सिलसिलो काफ़ी वक़्त खां वठी शुरू आहे। हीउ रुॻो हिन गवर्नमेंट जो सिलसिलो न आहे, पर इहो सिलसिलो पीपल्स पार्टी जी हुकूमत खां शुरू थियो ऐं अॼु ॾींहुं ताईं रियासत जे तरफ़ां जारी आहे। कंहिं वक़्त में या हाणे बि बलोचिस्तान में उहो तेज़ हो, उहो सिलसिलो हाणे सिंध में शुरू आहे ऐं सालनि खां वठी असांजो भेनरूं ॿाहिरि एहतजाजनि में रोडनि रस्तनि ते आहिनि। काल्ह जेको वाक़ियो थियो, आउं सम्झां थो इहो भेण ससी ऐं सोरठ जे घर जे दीवार जी बेहरमती न आहे, पर सिंध जे पूरी क़ौम जे हर घर जी बेहरमती सम्झूं था असां ऐं असां सोरठ ऐं ससी जी हिन मज़ाहमत खे सलाम पेश कयूं था ऐं संदनि खेनि जे साम्हूं ऐं ॿाहिरनि जे साम्हूं इहो वचन कयूं था असांजी जदोजहद जारी रहंदी। दोस्तो ऐं साथियो, हीअ जेका क़ौमी ॻाल्हि कई थी वञे या इहो जेको क़ौमी धारा जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो थो वञे, जॾहिं रेंजर्स तशदुद करे ऐं सियासी कारकुन खां क़ौमी धारा जो लफ़्ज़ उचारियो थो वञे, इहा क़ौमी धारा न आहे। क़ौमी धारा उहा ई आहे जेका साईं जीएम सेठ चई, क़ौमी धारा उहा ई आहे जेका सोलठ लोहार जो वालिद हिदायत लोहार चए थो, जेका क़ौमी तहरीक जी जेका आहे सा उहा इहा ई आहे जेका असीं चऊं था। उनजे करे इहो जेको चयो थो वञे, इहा जेका ॿोली ॻाल्हाई थी वञे, इहा मुनासिब न आहे, इहो असांजे फटनि ते लूण बुरकण जे बराबरि आहे। दोस्तो ऐं साथियो, असां सम्झूं था
हीअ जेका जिदोजहद आहे उन जिदोजहद जो अहम नुक़्तो जेको आहे उहे असांजा प्यारा साथी, उहे दोस्त, उहे भाइर जेके बि हिन वक़्तु आहिनि कैद में गुम कयल आहिनि, उहे असांजा साथी रहिया आहिनि, सालनि जा साथी रहिया आहिनि। असां उन्हनि सां गॾु रहिया आहियूं। उन्हनि जे भेणनि जे हथ जी मानी काटी आहे उहे बेदो ई आहिनि। ऐं दावा सां चवां थो उन्हनि ते को ॾोह न आहे। पर जेकॾहिं हुकुमरान चवनि था, रियासत चवे थी त उॾो ई आहिनि, त असां चऊं था असां कोर्ट में अचण लाइ तयारु आहियूं। असांजो रहबर बि कोर्ट में आयो, तव्हांजा जज भॼी विया ऐं असां यकीन सां चऊं था त असां नंढड़ा कारकुन बि कोर्ट में ईंदासीं, तव्हां न बीह सघंदो। उन में कोर्ट में अचण लाइ असीं तयारु आहियूं। केस जेकॾहिं उहे कयो, असीं इंसानी हक़नि जी हिन भंजकड़ी ते, क़ौमी कारकुन जी गिरफ़्तारी ते ऐं असांजे घरनि, असांजी भेणुनि जी बेरहमती ते सख़्त लफ़्ज़नि में रियासत जी उन्हनि जे इदारनि जी मज़म्मत कयूं था ऐं खेनि यादि ॾियारियूं था। असां हिननि हरकतुनि सां बसि करे वेहण वारा न आहियूं। असां GMC जा पोइ लॻायूं, असां हेठो होम जा पोइ लॻायूं ऐं असांजा उहे साथी जेके तव्हांजे कैद में आहिनि उन्हनि जा असीं साथी आहियूं। असां पंहिंजनि ॻाल्हियुनि ते बीहंदासीं। ॿी ॻाल्हि असीं इहा था चऊं, असां ईमानदारी सां ऐं सिंधी क़ौम जेको आहे सो पुरअमन सियासत कंदी रही आहे, अदम तशद्दुद जे बुनियाद ते रही आहे ऐं इंसान दोस्त माण्हू आहियूं। असां कंहिंसां ज्यादती करणु कोन था चाहियूं, पर असां ज्यादती करणु बर्दाश्त बि न कई आहे। असां न कंहिं क़ौम खे ग़ुलाम कयो आहे, असां न कंहिं क़ौम जा ग़ुलाम थी रहंदासीं। असां आज़ादी जे बुनियाद ते, बराबरी जे बुनियाद ते दुनिया जे सभिनी क़ौमुनि सां गॾु रहणु चाहियूं था, पर ग़ुलाम थी असां कंहिंजा कोन रहंदासीं। ऐं तव्हांजी महिरबानी सिंध औरत तहरीक जे दोस्तनि खे, भेनरुनि खे, भाइरनि खे ऐं तव्हां साथियुनि खे ऐं जस्तो ॾियां। तव्हांजी महिरबानी। जारी आहे, जारी रहंदी जंग असांजी, जारी रहंदी। जारी आहे, जारी रहंदी जंग असांजी, जारी रहंदी। जारी रहंदी जंग असांजी, जारी रहंदी। मारा मारी रहंदी जंग वतन जो टे मखदूम बिलावल मोटे तो खाने में पीछे तो सिंधु ने मारा है। हाणे बिसिन परसन की कन्वेनर बिसिन परसन की आज़ादी जो झंडो कंदड़ अभी सोरठ लोहार के गुजारिश तो क्या अजन ये ख्याल जी असां हींअर सचल में हिते मौजूद थिया आहियूं। असांजे मौजूद ऐं गॾु थियण जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त रियासत ऐं उन जा इदारा जेका इहा वहशत ऐं दहशत फैलाइनि था, त उन्हनि खे ही जवाबु आहे त असां तव्हांजी हिन वहशत ऐं दहशत जे ख़िलाफ़ आहियूं। असां डिॼण वारा न आहियूं। टिनि सालनि खां मुंहिंजो पीउ गुम आहे त हिननि खे लॻे थो त हीअ असांजे ॿियनि घर वारनि खे, असांजे भाउ खे या कंहिंखे बि खणी करे असांखे ख़ौफ़ज़दा कंदा आहिनि, तहरीक खे धकु हणंदा या असांखे चुप कराए विहंदा। पर ही उन्हनि आर्मी जे वर्दी वारनि खे, उन रेंजर्स जे वर्दी वारनि खे, उन पुलिस जे वर्दी वारनि खे इहा भुल आहे त हू सिंध जी नियाणियुनि खे ख़ामोश कराईंदा। कॾहिं बि न थींदो। जॾहिं बि खणी असां सां ज़ुल्म थींदो या कंहिं ॿिए नारी सां ज़ुल्म थींदो त असीं पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ सम्झी हुननि सां गॾु बीहंदासीं ऐं हुननि खां जवाबु ॾींदासीं। उहो जवाबु सिर्फ़ु मज़ामत हूंदो। इहो कॾहिं बि न थींदो त तव्हां असांजे घरनि में घिड़ी करे तव्हां असां ते तशदुद कंदा ऐं असांजे माण्हुनि खे खणी वेंदा। इहो असां कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं। असां हिते इहा घुर कयूं था ऐं डिमांड कयूं था त जेका फ्लैट नंबर असां ॾिनो आहे रेंजर्स जो, जिन जो बि असां फ्लैट नंबर ॾिनो आहे, हितां जी हुकूमत, हितां जा जेके बि सिस्टम्स हिन रियासत खे जेके हलाइनि था, जेके इदारा हलाइनि था, उनखे उनजो एक्शन वठणु घुरिजे। असां लीगल वे सां पिटिशन दाख़िल कंदासीं ऐं उन्हनि खे अॻिते हली असां लीगल वे में खणी वेंदासीं। असीं अदम तशद्दुद जा हामी आहियूं। असीं तशद्दुद जा हामी न आहियूं। असीं सिंधी क़ौम हज़ारनि सालनि खां पुरअमन शहरी रहिया आहियूं, पुरअमन शहरी आहियूं। असां तशद्दुद जा हामी न आहियूं। असांखे मजबूर न कयो। असां ते जेका लाठी चार्ज थी, असांजे ॿाहिरनि ते लाठी चार्ज थी, असां कॾहिं बि उन ख़िलाफ़ उनजे हिमायत न कंदासीं। असां अॼु बि जिदोजहद में आहियूं। असीं सुभाणे बि जिदोजहद में रहंदासीं। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अवां सभिनी खे असां इहो चवणु था चाहियूं त जिते बि या इहो वाक़ियो अवां ॾिसो त उनजे लाइ उथो ऐं उनजे लाइ मज़ामत कयो। जेसीं ताईं अवां मज़ामत न कंदा, ही रियासत, उनजो ॾाढ, इहो जबर ईअं ई असां ते वसंदो रहंदो ऐं असां इहा ग़ुलामी नथा चाहियूं। असां ॻाल्हाइण जी आज़ादी चाहियूं था। असां जीअण जी आज़ादी चाहियूं था। उहा असां विड़ी करे बि वठंदासीं। मुंहिंजो आवाज़ घटि न निकिरे, पर मुंहिंजो नारो जोर में आवाज़ ॾिजो। असीं छा घुरूं था? आज़ादी। असीं छा घुरूं था? आज़ादी। पंहिंजनि जी घुरूं था? आज़ादी। क़ौमी कारकुननि जी घुरूं था? आज़ादी। असीं विड़ी वठंदासीं।
आजादी तो जात से वठंदासी आजादी असी बीड़ी वठंदासी आजादी नारे सैयद नारे सिंह जिए सैयद जिए सिंह नारे सिंह जिए सिंह। हाणे पूरी सिंध में बगावत ऐं मिसिंग पर्सन जे इशूज़ आहे उन नौजवाननि जे लाइ ऐं असांजी न्याणियुनि जे लाइ इज़हार ऐं आज़ादी जी अलामत बणियल अभी ससी लोहार खे गुज़ारिश थो कयां त अचनि ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। ये तो मुसलसिल मुंहिंजो बाबा हिदायतुल्लाह लोहार जेको आहे 17 अप्रैल 2017 ॿिनि सालनि खां ग़ाइबु आहे। उनजी जिदोजहद उन सां गॾोगॾु पूरी सिंध मां जेके गुमथियल माण्हू आहिनि उनजी जिदोजहद मुसलसिल रही आहे। उन खां पोइ अॼु जॾहिं असीं कुझु महीननि खां ख़ामोश थी वेठा हुयासीं त मतां ही रियासत असांजा माण्हू असांजा वारिस असांखे वापसि करे पर इहा रियासत मुसलसिल पंहिंजूं हरकतूं करे रही आहे। जीअं 20 मई ते असां सां वाक़ियो कयो वियो हुयो कराची प्रेस क्लब ते। उन खां पोइ वरी जॾहिं असां सां कल्ह इहो मोहब्बत में शमाल फ्लैट्स वटि असांजे कज़न्स जो दुकान आहे हुते रेंजर्स जी गाॾी अची करे असांजा कज़न्स असांजा वॾा भाइर ॿिया बि वेठा आहिनि उन्हनि खे छॾे करे ही 18 ऐं 17 साल जो जेको नौजवान असांजो नंढो भाउ आहे उनखे खपे ऐं ज़ोरी ज़बरदस्ती पंहिंजी गाॾीअ में उनखे लाठी चार्ज करे अखियुनि ते पटी ॿधी उनखे ज़बरदस्ती पंहिंजी गाॾी में विहारियो वियो आहे। उन खां पोइ जॾहिं मुंहिंजे नंढे भाउ बि मज़म्मत कई आहे ऐं असांखे जीअं बि ख़बर पई त असां घर मां रवा खणी ऐं भॼंदा हुते पहुता आहियूं ऐं कलाक ऐं अधु कलाक जी मज़म्मत थी आहे जंहिंमें हीअ जेका रेंजर्स हुई जंहिंमें नंबर प्लेट विज़िबल आहे मुंहिंजी लाइव वीडियो में ऐं असांजे सोशल मीडिया सां बि मसइला कया विया आहिनि ऐं जेके वीडियोस हींअर हुन डाउनलोड थियूं थियनि नई उहे शेयर थियूं कयूं वञनि असांजूं IDs ट्रेस कयूं वयूं आहिनि। तो जॾहिं असां कलाक जी मज़म्मत कई ऐं असां ते लाठी चार्ज कई वई असांखे धिका ॾिना विया ऐं हीअ जेका रियासत हुई जंहिंमें रियासत जा माण्हू बि हुया उन्हनि जी नंबर प्लेट बि विज़िबल हुई उन्हनि असां सां ग़लति रवैयो जेको इख़्तियार कयो उनजी असीं मज़म्मत उन वक़्तु ई कई ऐं असीं उन वक़्तु ई पंहिंजे भाउ खे छॾायोसीं छो जो 2 साल अॻु असांजे वालिद सां गॾु असीं न हुयासीं जो असीं उन वक़्तु मज़म्मत करे पंहिंजे बाबा खे वापसि करायूं पर कल्ह जॾहिं असां सां हीउ वाक़ियो पेश आयो असीं मज़म्मत करे पंहिंजे भाउ खे हिफ़ाज़त ॾिनी पर आईंदे जे लाइ असीं सभिनी सां इहो ई हिकिड़ी उमेद रखूं था त उन वक़्तु बि कल्ह खोड़ सारा माण्हू बीठा हुया ही मसइलो जॾहिं हले बि पियो त केरु बि असांजी फैमिली खां सवाइ वेझो न पियो अचे ऐं माण्हू ॾिसनि पिया ऐं उहे ख़ौफ़ में हुया। हीउ ख़ौफ़ अवां पाण मां कढो ही रियासत उन्हनि माण्हुनि ते हावी करे जेके माण्हू रोही आहिनि जेके असांजे मुल्क में दहशतगर्द थी घुमनि था या असांजे मुल्क में जेके तालिबान आहिनि ऐं जानियूं असां पंहिंजे ॿारनि जूं ऐं पंहिंजे माण्हुनि जूं उन्हनि जानियूं वरितियूं आहिनि उन्हनि खे पकड़े सघे ही जेके सिविल सोसाइटी जा आम माण्हू आहिनि ही उन्हनि ते लाठी चार्ज था कनि उन्हनि ते पंहिंजा हथियार इस्तेमालु था कनि ही सरासर अमल जेको आहे ह्यूमन राइट्स जी वायोलेशन आहे ऐं अॼु असीं पूरी सिंध में उथिया आहियूं ऐं अॼु असीं हींअर में उनजे लाइ उथिया आहियूं त हीउ जेको ज़ुल्म आहे उहो वधीक असीं बर्दाश्त न कंदासीं ऐं असांजा जेके बि खपे गुम कयल माण्हू रियासत जे हथां गुम कया विया आहिनि उन्हनि खे आज़ादु कयो वञे ऐं उन्हनि खे अदालतुनि में आंदो वञे। ही माण्हू कंबण ही मारामारी ही दहशतगर्दी ही गुंडागर्दी ही गुंडागर्दी ये जो दहशतगर्दी है ये जो दहशतगर्दी है जुल्म के ये ज़ाब्ते हम नहीं मानते। अवां सभिनी जी महिरबानी जो लगायो नारा सैयद नारा से नारा सैयद नारा से मोजो रहबर जीएम सैयद मोजो देश सिंधु देश मु जंग वतन में जोटिया मु जंगल वतन में जोटिया मखदूम बिलावल मोटिया तके गाने में पीसे वियो तके सिद्धू अले मारायो वियो बेमौत मुआ तो ले कुठा इंसान हजारे मानो रुगो बेमौत मुआ तो ले
सामाईन, गुज़िरियल ॾींहुं सचल ॻोठ मां 18 सालनि जे नौजवान सिंगार खे हथियारनि जे ज़ोर ते रेंजर्स पारां खंभण जी कोशिश कई वई। नौजवान जी भेनरुनि, वालदा ऐं पाड़ेसिरनि जे सख़्त मज़ामत जे नतीजे में 18 सालनि जे नौजवान सिंगार खे खमिजण खां बचायो वियो। हिन प्रोग्राम जी मुकमिल कार्रवाई अव्हां जी ख़िदमत में पेश कई वई। उमेद त हिन प्रोग्राम मां अव्हां खे लाभ हासिल थियो हूंदो ऐं अव्हां खे सिंध जी सूरत हाल जो अंदाज़ो थींदो हूंदो त रियासती इदारा जेके पाण कानून जा पाबंद हूंदा आहिनि ऐं पोइ माण्हुनि खे कानून जी पाबंदीअ जो दर्स ॾींदा आहिनि, पर जेकॾहिं रियासती इदारा पाण कानून जी इनराफ़ी कनि, माण्हुनि खे बग़ैर केस दाख़िल करण जे, बग़ैर अदालतुनि में पेश करण जे सालनि जा साल अज़ियत गाहनि में रखी उन्हनि खे गोलियुनि सां परूण करे रोडनि ते जेकॾहिं उन्हनि जा लाश उछलिया वञनि ऐं इहो सिलसिलो जेकॾहिं जारी रहंदो अचे, मुल्क में जमहूरी हुकूमत हूंदे बि बालादस्ती उन्हनि इदारनि जी आहे जेके पाण खे सॼे मुल्क जो मालिक सम्झनि था ऐं अहिड़ी तरह उहे कानून जूं धजियूं उॾाइनि था ऐं अहिड़ी रवश सां माण्हुनि खे इहो अहसासु ॾियारनि था त असल हुकूमत उन्हनि जी आहे। हीअ जेके जमहूरी हुकूमतूं आहिनि, वज़ीर आज़म आहे, वज़ीर आला आहे, उन्हनि जी का बि हैसियत कोन्हे। ऐं इन सूरत हाल खे सिंध जो माण्हू जेकॾहिं पाण अहमियत न ॾींदो त हीउ सिलसिलो जारी रहंदो ऐं इन में अञा वधीक तेज़ी ईंदी। सामाईन, वरी कंहिं ॿिए प्रोग्राम में अव्हां सां मुलाक़ात थींदी। पंहिंजे मेज़बान इमदाद अली ओडो खे इजाज़त ॾींदा। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियूं ऐं सताबो थिए। सदाईं गॾु। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।